एकरा बहिन चोदो लड़की नु शादी क के जब आवेली स तो तहार माई के यानी हमनी के माई के बड़ी अथी दिक्कत देवेली स आ अपन माई के एकदम टाइम पर बना बना के खाना खूब खिया स माई हई कर हऊ कर बढ़िया से खा पिय आ बाकी हमनी के माई के कुछ ना करेली स। बहुत ऐसा लड़की बाड़ी स। तो कनिए खातिर एगो गाना हम गावतनी जौन कि आप सबके अगर अच्छा लगी तो लाइक करम और शेयर करम और फॉलो कर दे हम फेसबुक के इंस्टाग्राम के सबके। कनिए खातिर गाना बा। और इस सासू के न खड़ा ससुरा में झेले के पड़ी। और इस सासू के न खड़ा ससुरा में झेले के पड़ी। आ कतनो कइले रहबू पढ़ाई रोटिया बेले के पड़ी। आ कतनो कइले रहबू पढ़ाई रोटिया बेले के पड़ी। बाप मतारी के हमार चिंता झेले के पड़ी। आ कतनो कइले रहबू पढ़ाई रोटिया बेले के पड़ी। तो अगर भाई जितना लड़का लोग बड़ा लोग अगर अच्छा लागल हुई तो रिक्वेस्ट बा तनी वीडियो के शेयर कर दिहलो, दबा के लाइक कर दिहलो, अब पेजवा के फॉलो करके एकदम सपोर्ट करलो भाई। यही तरीके लइया जारी रही।